सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के एक देश एक चुनाव के बात पर कांग्रेस अध्यक्ष खड़गे कहलन कि ई एकदम से असंभव हे। आजकल उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री बुलडोजर बाबा के बटेंगे तो कटेंगे वाला स्लोगन खूब प्रचारित हो रहा है। उन्हें समाजवादी पार्टी कह रहा लगे, जुड़ेंगे तो जीतेंगे। नीतीश के करीबी आर सीपी सिंह बनौलन आप सबकी पार्टी बिहार विधानसभा में उतारतन वो अपन पार्टी के उम्मीदवार। बैन के बावजूद दिल्ली में खूब छूटल पटाखा, आबो हवा एकदम से हो गया खराब। दिवाली में दिल्ली के एगो परिवार के 2 सदस्य के गोली मार के हत्या कर देवल गेल। मामला जमीन से जुड़ल बुझा है। जम्मू कश्मीर के नगरोटा विधानसभा के विधायक देवेंद्र सिंह राणा के हो गेल निधन। वो भारतीय जनता पार्टी के विधायक हलन। बोकारो में पटाखा से लगल आग, 66 दुकान हो गए जल के खाक। नियंत्रण रेखा पर जवान एक दूसरा के मिठाई देके मनौलन दिवाली। स्पेन में आयल भीषण बाढ़ में मरे वाला के संख्या 140 के पार पहुंच गया। फिलीपींस में खूनी झगड़ा में 11 आदमी के है मौत के खबर। लेबनान पर इजराइल के हमला है जारी। बांग्लादेश में खालिद जिया के समर्थक पर कयल गेल हमला। बेलागंज उप विधानसभा चुनाव में भारतीय जनता पार्टी के उम्मीदवार न होवे से भाजपाई हथन उदास। और अब कुछ खेल के समाचार। भारत न्यूजीलैंड के बीच अंतिम टेस्ट मैच आज से मुंबई में। पानी बरसे के खतरा मर्रा रहा है। भारत उन्हें 2-0 से पछुआल भी है। मुंबई के बान खाड़े में 12 बच्छर में एको मैच न हारल है भारत। भारतीय टीम में हर्षित राणा के शामिल कर जा सका है। आईपीएल के ढेर खिलाड़ी के रिटेन कयल गेल है। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।